वैसे बाबू, ते कहाँ हस गा? मैं हा जे अस्पताल में ते हवस ना, तेकर खिड़की तले मैं तोला देखत हूँ। का कहे, घर जात हस? नहीं भैया, घर जात हूँ गा वापस पगलापुर। अरे पागल, महूँ तो कहत हँव घर जात हस का कहिके। अरे मैं चिन्हों घर जात हस का कहिके। दिमाग खराब हो गया। वही तो पूछत हँव घर जात हस का कहिके। अच्छा, तो मोला लगिस ते वापस घर जात हस का कहिके। दाई बेंदरा जाबे, आज बाबा के मौन व्रत हवे, बाबा आज कुछ नहीं बोले। जय जोहार, राम राम संगवारी हो। प्रीव्यू में तो आप मन वीडियो ल देखे हवा, तो चलो वीडियो ला पूरा देखथन अउ पूरा मजा लेथन वीडियो के। तो मैं वीडियो ला चालू करत हूँ। ये हो गया वीडियो चालू। अरे छोटे, बड़े, ए बेटू, कहाँ रे? तुम्हारा ऐसे तैसे दिमाग खराब कर दे। अरे, ए घुंघरू। घुंघरू। ये कहाँ डहर लगा डारिस फोन? अरे ये का ढराइच करत हे? ओ। ये आगे फोन। हेलो। हेलो। हेलो, कौन? काकर हिम्मत होइस मोर को फोन लगा के? तोर ऐसी तैसी। वांग, वांग, वांग। हाँ बाबू, पाँव परत हँव। हाँ, तब? हाँ। साले तो यहाँ इतना जल्दी जरूरी काम पड़े ते होते तो घुमा तो कहाँ से रे, जल्दी आ। नहीं बाबू, मैं थोड़ा सा काम से बाहर आया हूँ, बाद आऊँ। कहाँ हस बे? मतलब, हॉस्पिटल आया हूँ, अस्पताल, अस्पताल। बहुत खराब मारा थे। तबीयत बहुत खराब है, हाँ, मोर जान से मैं दोस्त यार मन तो कुछ भी कर दो, मोर दोस्त यार मन दुख तकलीफ में देख नहीं सकता। उसका खाना वाना नहीं खा, पी लो, दई बलई तान में आ गया बाबू। ओकर बात सही जाने से ये जाके। अब का बताऊं बाबू, दवाई नहीं खाता। ओला मैं दवाई खवा के दे। ये दे भाई, ये दे, दे कर, ये टॉनिक ला पी दे। नहीं, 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 तो पीना पड़ी, देख भाई, ते मोर दोस्त हरस ना, पी, तो पीना पड़ी। ए, पी, पी, पी। खुदे पी दे। ए बाबू, पिया हूँ अब भी। एक ढक्कन बाँचे वाला तो तब जल्दी ठीक होबे रे। ये पी लो। हाँ, वो कैप्सूल बाँचे, तहू ल खवा दे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, टेबलेट लगा लो, खा दे। हाँ। हाँ बाबू, खायो। वैसे बाबू, ते कहाँ हस गा? मैं हा जे अस्पताल में ते हवस ना, तेकर खिड़की तले मैं तोला देखत हूँ। जबरदस्त कुटाई हो गई। साले नानी के ने घुंघरू हरामखोर दिमाग खराब कर कर पिए खाए बर अतना झूठ बोलत मोर से अस्पताल जा। कहाँ जात हन बेटा हमर? अरे कहीं नहीं काका, मैं तोला ना बहुत ही बेहतरीन बाबा के पास लेके जात हँव, तोर दुख तकलीफ सब ला हर दी। ओ जाबे बाबा को सब चीज ला बताबे। ओ दे बाबा हवे, चल चल। ए, जबरदस्त सेल्फी लेथे बाबा। बाबा प्रणाम। बाबा प्रणाम। बाबा, ए बाबा प्रणाम, प्रणाम। अरे बेंदरा जाबे, आज बाबा के मौन व्रत हवे, बाबा आज कुछ नहीं बोले। बाबा नहीं जानस, कोन हे कहा कर? बाबा तो तपस्या योगी महादिव्यदानी महापुरुष नपुंसक हृदय हरे। अरे महाराज का महाराज है, कैसी भाई, कौन आदमी तुम्हारा हाल है? ए, काका, हो, मार मत दो, बाबा का सहयोगी, अरे, वो लोग खुद पता है बाबा कौन है, चलो बताए के जरूरत नहीं। वो कहत हे, बाबा आज मौन व्रत हे, बाबा के आज मौन व्रत हे, वो मौन करत हे बाबा। ओकर अतना हिम्मत, बाबा ढोंग करत हे, बोल दे। तो फिर उल्टा सुन रही। अबे चुप, ये बता तो समझ नहीं आती, आज बाबा के मौन हे, आज मैं मौन हूँ, मैं आज बात नहीं कर सकता काकरो साथ से, ठीक है? पंडित पकड़ा। बच्चा, तू रहा, मैं मौन हूँ, ठीक है? येला पूछ, एकर का जवानी? मतलब बाबा तुमन ला पूछत हे, तोर का परेशानी हवे, तोर परेशानी ल बता। हाँ बेटा, अभी तो मोर जवानी हे बेटा, अभी जियत खात हूँ। एक का होता, परेशानी पूछत हे, जवानी नहीं पूछत हे, तोर परेशानी ल बता बोलत हे। अच्छा, अच्छा, परेशानी, का के परेशानी बेटा? अच्छा रोड बनाए सरकार, ओमे अच्छा आहन, मस्त आहन, कोई तकलीफ कान तान गोठियाथे। ये का, का इशारा करत हे? अरे बाबा बोलत हे तोर ऐसे, ऐसे मतलब तोर दुपट्टा कहाँ है कि? अच्छा, अच्छा, बाबा बोलत हे तोर शरीर में का परेशानी है कि? अरे कका, तोला कैसे लागत, तेला बता ना, कते दिमाग खराब। मोला कैसे लागत हे? बाबा कैसे लागत हे? हाँ बाबा, तोला कैसे लागत हे? कका फेर उल्टा सुना रे। तोर तबियत तो मत खराब हो गया। ए ले, ए ले। तोर ऐसे कैसे पूरा दिमाग खराब कर दिया, बता दूं। बाबा के सहयोगी हरे कहाथे, ओला कोन ला कैसे लागत कहाथे, तोला का लागत तेला बता ना। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे बाबा, का बताओं बाबा, ये गांव में मैं रहती हूँ, पूरा नर मादा महिला पुरुष सब मोला पांगत हे बाबा। मैं यहाँ जिए नहीं सकत हूँ, यहाँ रह नहीं सकत, तेकर सेती मैं घर जात रहे हूँ, तो मोला तोर का भेजे बाबा, ते मोर कुछ कल्याण कर बाबा, मैं नहीं बाचों नहीं ते बाबा। बाबा तुमन ला पूछत हे, महुआ लोगों के इंग्लिश वाला दारू। साले मोर पानी लान पिए बर, दिमाग खराब करके रख दे दिखता है। और तुम्हर मन के कारण मौन व्रत टूट गया है। चल यार। और हाँ, तुमन ला चिंता करे कोई जरूरत नहीं है, मैं सबके समाधान कर दूँ। मैं अतना तपस्वी योगी बाबा हरों, हरामी दिक्कत। तुमन ला बस लागी एक ठो कुकरी के चिंगरी और फूला ओकर हाथ में ही रहना चाहिए, और बहुत सारा गोबर के थोपा और छेना राख में वाला भूंज के तुमन ला करना है, और साथ में तुमन ला का करना है, तेला बताते सोना है, यही करना है। सोना, सोना, सोना। ठीक है, ठीक है, एक मैं सो जात हूँ। उठा। अरे, सुतना नहीं, तोर पास सोना, सोना, तोर पास सोना है। अच्छा, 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 अच्छा। ठीक है, तो मैं एती सो जात हूँ, तो एती सो जाबे। अउ मैं है ये पार सूत जाऊँ ऐसे पूरे। हाँ, अउ ये हमर मुड़ ऊपर सूत जाए। बस, साले लीलो पूरा बर्बाद करके रख दे आज के दिन ला मोर। अतना तपस्या करत रहे, दृढ़ तपस्या करत रहे, हिमालय जाना है, मोला बहुत बड़े प्रजाति बनना है। बाबा गिलास मंगा रहे कि पानी मंगा रहे, मोला कुछ समझ नहीं, इसके ते का रखो है। हाँ, हाँ, लान, लान, मुड़ी मढ़ा दे। ठीक है, अब का बताऊँ मैं? तो ऐसे कैसे बोल दिमाग का? बाहर निकल। बाबा, जय भोलेनाथ। संगवारी हो, हमर वीडियो तो सिरा गे। आप मन ला ये वीडियो कैसे लगिस अउ ये वीडियो के कौन पार्ट ह सबले ज्यादा बढ़िया लगिस, ओला कमेंट करके जरूर बताहू। तो संगवारी हो, ओरिजिनल वीडियो के हमन कुछ ही पार्ट ला लिए हन और ये वीडियो हरे सीजी की वाइन्स यूट्यूब चैनल के। ओरिजिनल वीडियो के लिंक ह डिस्क्रिप्शन बॉक्स में हे, उहाँ ले जाके आप मन ये वीडियो ला पूरा देख सकत ह अउ फुल मजा ले सकत ह। अमलेश भैया के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा अउ अइसने रिएक्शन वीडियो देखे बर मोर चैनल घलो ला सब्सक्राइब करिहा, जेखर नाम हवे सीजी रिएक्शन वीडियो। तो संगवारी हो, हंसत रहो, गुदगुदात रहो अउ मोर साथ में अइसने वीडियो ला देखत रहो। तो संगवारी हो, फेर भेंट होबो अगले वीडियो में। राम राम, जय जोहार।